जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खांडे मिनी ब्लॉग में। मोर बेटा एकदम स्टैचू बन के खड़ा हो जाथे, देखो। चुप रही, सीधा देख। थोड़ा सा तो कुछ हिल डुल लिया करो बेटा। बाय करत हे संगवारी हो, देखो। चलो बेटा, बाय करो, बाय बाय, बाय बाय मम्मा, मम्मा बोलो, चलो मम्मा, मम्मा, बाय मम्मा। पापा बोलते हो ना, बाय पापा, बाय पापा करते हो ना, करो बाय पापा, बाय पापा। पता नहीं है, मोर लइका जेती बला देखथे, उही साइड ला देखत रहिथे। एला का हो जाथे? अब ओती बला का देखत हस बेटा? ओ तिरंगा लहरावत हेवय, ओला देखत हेवय। देखात हँव आप मन ला। देखो तिरंगा, उसी को देख रहे हो ना बेटा? उतना नजर क्या हिल रहा है करके देख रहे हैं, है ना? का बताओं, सवेरे से परेशान करके रखे हवय, मोला खाना पीना कुछ खाना नहीं देखत हवय, दिमाग खराब करत हवय। देखो ना कैसे ल दबकारहूँ तो रोल धली। रे! खाना पीना कुछ खाने नहीं देते, दिन भर ऐ करता रहता है। किधर देखो? किसी कर देथे मोर बेटा। किसी कर देथे संगवारी हो, बहुत नटखट हेवय। कभी कभी एला रोक ज्यादा मन नहीं करे ना, तो पास में आके किसी कर देथे, पर मम्मा और ज्यादा जोर से दबकारा मत करके। और ओखर चाल बहुत खराब है, बहुत खराब है। तो हमार मन के मिनी ब्लॉग कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू, कौन कौन ला अच्छा लगिस हवय। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।